भूपेश कैबिनेट के कल होही महत्वपूर्ण बैठक। सूखा के संग कई मुद्दा म करे जा सकत हे महत्वपूर्ण फैसला। कांकेर म आदमखोर तेंदुआ के आहट ले मचिस दहशत। चारामा परिक्षेत्र के भैंसाकट्टा गांव म एक महिला के करिस शिकार, घर ले घिसलात हुए ले जाके उतारिस मौत के घाट। छत्तीसगढ़ म कलेक्टर ही होही डीएमएफ परिषद के अध्यक्ष। केंद्र के पत्र के बाद डीएमएफ परिषद म संशोधन राजपत्र म होइस प्रकाशित। एकर से पहिली राज्य सरकार ह प्रभारी मंत्री मन ल बनाए रहिस डीएमएफ परिषद के अध्यक्ष। ट्रेन यात्री मन के सुविधा म जल्द ही होने वाला हे विस्तार। बिलासपुर भोपाल पैसेंजर कम एक्सप्रेस ट्रेन के जल्द ही शुरू होने वाला हे परिचालन। 17 सितंबर ले प्रतिदिन होही संचालित। प्रदेश की सियासत म 2.5 बछर अउ धर्मांतरण के मुद्दा ले गरम होए के बीच जोगी कांग्रेस म घलो चढ़त दिखत हे सियासी पारा। रेणु जोगी कहिस, धरमजीत के भाजपा कति त देवव्रत अउ कई विधायक मन के कांग्रेस कति दिखत हे रुझान, लेकिन पार्टी विलय के नइ हे कोनो संभावना। रायपुर म एक 2.5 बछर के नोनी ले फेर करे गइस दरिंदगी करे के कोशिश। खेलत बेरा घर भीतर करे गइस अप्राकृतिक कृत्य करे के प्रयास, आरोपी होइस गिरफ्तार। प्रदेश म कोरोना संक्रमण के रफ्तार दिखत हे स्थिर। पोरा तिहार के दिन प्रदेश भर म मिलिस 33 नवा केस, 46 लोगन दिहिस कोरोना ला मात, एक के होइस मौत। रायपुर म नइ लग पात हे डेंगू संक्रमण म विराम। 2 दिन म फेर आठ लोगन मिलिस डेंगू से संक्रमित। कुल संक्रमण के आंकड़ा पहुंचिस 350 के पार। अउ मुख्यमंत्री भूपेश बघेल के पिता नंद कुमार बघेल द्वारा करे गए अशोभनीय टिप्पणी ल लेके कोरबा जिला म सर्व ब्राह्मण समाज के लोगन थाना म एफआईआर दर्ज करे के करिन मांग। थाना घेराव करके जमके करिन नाराबाजी। ब्राह्मण समाज म फैलिस आक्रोश। हेडलाइन के प्रायोजक हैं कला संकाय, साइंस, कंप्यूटर साइंस संकाय के साथ ही साथ बीएड, डीएलएड में प्रवेश प्रारंभ। छात्रों के लिए ऑनलाइन माध्यम से भी प्रवेश की सुविधा। संत गुरु घासीदास कला एवं विज्ञान महाविद्यालय, पचपेड़ी, जिला बिलासपुर।